महाराज छा थियो सूरत? तव्हीं कीअं आहियो महाराज? तव्हांखे कुझु थियो त न आहे? असां त ठीकु आहियूं, तूं एतिरी परेशान छो आहीं? महाराज शलामी जुड़िया जीअरा हुजो, अव्हां मुंहिंजे संगीत जी सींद सां सिंदूर आहियो। असां हिन परेशानीअ जे कारण ॼाणण लाइ बेचैन आहियूं। महाराज मूं हिकिड़ो ॾाढो भवाइतो सुपिनो ॾिठो। मूं ॾिठो त गिरनार में हिकिड़ो परॾेही चारियण आयो आहे, जेको पंहिंजे सुरंदे जो गज़ सुरंदे जे बजाए माण्हुनि जी गिचड़ी ते थो हलाए। संदसि गज़ मां मौत जो संगीत थो उसरे, कई कंध किरंदा था वञनि। गिरनार जी भूमि रतो शाण थी वई आहे, सारो आकाश त्रामणी हणी वियो आहे, ऐं मुंहिंजी सींद सपननि खां एतिरो परेशान न थियणु घुरिजे राणी। असां त सितार वॼाए तोखे जाॻाइण थे चाहियो, जो हींअर कतनि घर मोड़िया आहिनि। ट्रेड़ुनि जो तिनको झको थियो आहे ऐं प्रभाती रागणीअ जी वेल थी वई आहे। प्रभातीअ जी वेल थी वई आहे ऐं मां सुती पई हुयसि।
सोहरा, तूं जॾहिं ॻाईंदी आहीं त ही सारो जिनसार तुंहिंजे राग जो रूप बणिजी असांजे आत्मा में गूंजंदो आहे ऐं असांखे ईअं लॻंदो आहे त ॼण ही जिनसार भॻवान जे ॻातल राग जो रूप आहे। अहिड़े भेरे जॾहिं असां तोखे ॾिठो हो तॾहिं तुंहिंजे शरीर जी सूंह पसी ईअं महसूस थियो ॼण के चांडो की रात में भेज भिन्य वेल भगवान विल में वेही चंद्र जे किरणनि जूं तंदूं छेड़े हिकिड़ो राग ॻातो ऐं उन राग जा सुर तुंहिंजो शरीर सूंह ऐं साह बणिजी वियो। महाराज, मां तव्हांजे पेरनि जी पाणी आहियां। अव्हां संगीत जा देवता आहियो ऐं मां अव्हांजी दासी। पाण खे असांजे पेरनि जी पणी चई तूं संगीत ऐं सूंह जी घटिताई करे रही आहीं राणी। भगवान पाण निसोरी सूंह ऐं निसोरो संगीत आहे ऐं तूं भगवान जो रूप आहीं। मूंखे हिकिड़े चारण ॿुधायो हो त जॾहिं दुनिया मां संगीत सूंह ऐं प्यार ख़तम थी वेंदो आहे तॾहिं माण्हुनि जी आत्माउनि खे अन्याय क्रोध ऐं ॾुकार जो कोड़ लॻी वेंदो आहे। पोइ धणी पाण कंहिं चारण जे रूप में ॾुखायल धरतीअ ते पेर धरींदो आहे ऐं पंहिंजे संगीत सां माण्हुनि जी आत्माउनि खे उन कोड़ मां छुटकारो ॾींदो आहे। हींअर भॻवान मुंहिंजे रूप में असां वटि आयो आहे। मां जॾहिं नंढी हुयसि महाराज तॾहिं हिकिड़ो जटाउनि वारो अंग बबूत जोगी असां वटि अची महिमान थियो। हुन मूंखे राग जी सिख्या ॾिनी हुई ऐं हिकिड़ी ऊंदाही राति जो ॻाल्हि ॿुधाई हुई त सहसे सदियूं अॻु जॾहिं देवताउनि ही जग बणायो हो तॾहिं हिन जग में हर तरफ़ ऊंदाही अंधोकार हो। माण्हुनि जूं आत्मा पाप में कारियूं थी वयूं हुयूं। पोइ हिकिड़ो चारण पैदा थियो। हुन पंहिंजूं रगूं खपे रबाब बणायो। हिकिड़ी ऊंदाही राति जो रबाब वॼाए हुन अहिड़ो त राग ॻातो जो माण्हुनि जूं आत्माऊं उजरियूं थी वयूं। ऊंदाही आकाश में सितारनि जा कमल टिड़ी पिया। चंड जे चहिरे तां राति जूं जटाऊं हटी वयूं ऐं पहिरियों भेरो हिन धरतीअ ते पिरह फिटी ऐं सिज जे कुंवारनि किरणनि उन चारण जे पेरनि खे छुयो। चुप छो थी वई सोरठ राणी? हुन उहो बि ॿुधायो त जॾहिं बि हिन धरतीअ ते इंसानी रतु वहंदो
त हीअ धरती संड थी वेंदी ऐं धरतीअ जे कुख मां संगनि जो सोनो संगीत न उसरंदो। मुल्क में ॾुकार पइजी वेंदो, माण्हू माण्हू खे खाईंदो, तेसी ताईं उहो ॾुकार ख़तमु न थींदो जेसी ताईं को वॾो चारण पैदा न थींदो। बिल्कुलु सही चयो हुयो तो। हा, ऐं उन ॾींहुं अवां ऐं अनिराय जी जंग में इंसानी रत वहंदो ॾिसी मूंखे उन जोगीअ जा अखर यादि अची विया ऐं मुंहिंजो सारो शरीर कंबी वियो। अनिराय सां असां जंग न जोटी हुई राणी, ऐं न ई असां इंसानी रतु आयो।